नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. उत्तर कन्नड जिल्हा MLC उमेदवार बीजेपीचो गणपती उळवेकर तर काँग्रेसीचो भीमण्णा नायक दोघाली नामपत्रां आज दाखल. कारवार. उत्तर कन्नड जिल्हा MLC निवडणुकीक बीजेपी तर्फेन कारवारचे श्री गणपती उळवेकर तर काँग्रेस तर्फेन श्री भीमण्णा नायक हेमका तिकीट दिले. गणपती उळवेकर हेमी गेल्या MLC निवडणुकीत SL घोटणेकर विरुद्ध थोड्याशा मतान हारिले तर भीमण्णा नायक हेमी काँग्रेस जिल्हा घटकाचे सध्या अध्यक्ष आसात. काँग्रेस पक्षाच्यान MLC निवडणुकीसाठी खूप जणांनी अपेक्षा केली. रवींद्र नाईक, श्रीपाद हेगडे कडवे, साई गांवकर हेमी KPCCक अर्जी दिवूक प्रयत्न केले पण अखेर भीमण्णा नायक हेमका तिकीट मेळ्ळे. गणपती उळवेकर विरुद्ध लढूक कोणाक शक्य आसा ती व्यक्ती पळोवन काँग्रेसान तिकीट दिला अशें कळयला. 5 माजी आमदाराले पाठबळ आशिल्ल्यान भीमण्णा नायक योग्य व्यक्ती आसा अशें विदेशांतल्यान मायदेशांत येयले आमदार श्री RV देशपांडे हेमी अखेरचो निर्णय घेतलो. आज कारवारात श्री गणपती उळवेकर हेमी शहराच्या श्री सिद्धिविनायक मंदिरात पूजा करून देवाला आशीर्वाद घेऊन आपल्या शेकड्यांशी कार्यकर्त्यांबरोबर वचून मान्य जिल्हाधिकारी कार्यालयात नामपत्र दाखल केले. या वेळार बीजेपीचे मुखंड मंत्री श्री शिवराम हेब्बार, आमदार रुपाली नायक, दिनकर शेट्टी हेमी हजर आशिल्ले. काँग्रेस पक्षाच्या वतीन MLC उमेदवार श्री भीमण्णा नायक हेमी बी आज नामपत्र दाखल केले. त्यांचे बरोबर आमदार श्री RV देशपांडे, मधु बंगारप्पा, SL घोटणेकर, BK हरिप्रसाद, सतीश सैल, शारदा शेट्टी, मंकाळू वैद्य हेमी हजर आशिल्ले. एक बाजून भीमण्णा तर एक बाजून गणपती अण्णा हितूत कोण बाजी मारतात ते कळना हेजेर सार्वजनिकाले लक्ष आसा. प्रसाद साहेबರಿಗೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ಮಧು ಬಂಗಾರಪ್ಪ ಸಾಹೇಬರಿಗೆ ಮಧು ಬಂಗಾರಪ್ಪನವರಿಗೆ ಹರಿಪ್ರಸಾದ್ ಅವರಿಗೆ ನಿವೇದಿತ ಅವರಿಗೆ ಭೀಮಣ್ಣ ನಾಯಕರವರಿಗೆ ಜಯವಾಗಲಿ. ಭೀಮಣ್ಣ ನಾಯಕರವರಿಗೆ ಜಯವಾಗಲಿ. ದೇಶಪಾಂಡೆ ಸಾಹೇಬರಿಗೆ ಜಯವಾಗಲಿ. ಸತೀಶ್ ಸೈಲ್ರವರಿಗೆ. ಸ್ಥಳೀಯ ಚುನಾವಣೆಯ ಅಭ್ಯರ್ಥಿಯನ್ನಾಗಿ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ನಾಯಕಿ ಶ್ರೀಮತಿ ಸೋನಿಯಾ ಗಾಂಧಿ ಅವರು, ರಾಹುಲ್ ಗಾಂಧಿ ಅವರು, ರಾಜ್ಯ ಅಧ್ಯಕ್ಷ ಆಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಮಾಡಿರತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಅಭಿನಂದನೆ ಹೇಳೋಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೀನಿ. ಸ್ನೇಹಿತರೆ, ಈಗಾಗಲೇ ನಾನು ಹೆಚ್ಚು ಮಾತನ್ನು ಮಾಡೋಕ್ಕೆ ಹೋಗಲ್ಲ. ಈಗಾಗಲೇ ತಮಗೆ ಗೊತ್ತು, ಚುನಾವಣೆ ಘೋಷಣೆ ಆಗಿ ಕೊನೆಯ ಹಂತದಲ್ಲಿ ನಾಮಿನೇಷನನ್ನು ಕೊಡುವಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹಿರಿಯರ ಆಶೀರ್ವಾದ, ಯುವಕರ ಸಹಕಾರವನ್ನು ಪಡೆದು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಒಪ್ಪಿಗೆ ಮೇರೆಗೆ ನಾನು
ಇದು ಬರೀ ನಾನು ಒಬ್ಬನ ನಾಮಿನೇಷನ್ ಕೊಡುವಂಥದ್ದಲ್ಲ, ಇಲ್ಲಿ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಮುಖಂಡರು ಯುವಕರು ಎಲ್ಲರೂ ಸೇರಿ ನಾವು ನಾಮಿನೇಷನ್ ಕೊಡುವಂಥದ್ದು. ಈಗ ಹೆಸರಿಗೆ ಅವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಒಪ್ಪಿಗೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಅವರು ಕೂಡ ಅವರ ಉಪಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಸೇರಿ ಇವತ್ತು ನಾಮಿನೇಷನನ್ನು ನಾವು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ನಾವು ಸ್ನೇಹಿತರೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋದು ಇಷ್ಟೇ, ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸೇರಿ ಪಕ್ಷದ ಅಭ್ಯರ್ಥಿಯ ಪರವಾಗಿ ನಾಯಕರು ಕೊಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂಥ ಆದೇಶವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಪಾಲನೆ ಮಾಡಿದಾಗ ಇಲ್ಲಿ ನಾವು ಜಯವನ್ನು ಕಾಣೋಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಆಗತ್ತೆ ಅನ್ನೋಂಥ ಮಾತನ್ನು ಇಲ್ಲಿ ಹೇಳೋದ್ರ ಮುಖಾಂತರ ಈ ನಾವು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಾರ್ಟಿ ಚುನಾವಣೆ ಅಂದಾಗ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಾರ್ಟಿ ಅಂದ ತಕ್ಷಣ ನಾವು ಹಸ್ತಕ್ಕೆ ಮತವನ್ನು ಕೊಡುವಂಥದ್ದು ಸಹಜ. कारवारात अंगारकी संकष्टी निमित्तान भक्तान श्री गणपती देवालय दर्शन घेतले. कारवार आज अंगारकी संकष्टी श्री गणेशालय व्रत. एक अंगारकी व्रत केल्यार 21 संकष्ट केल्ले फल मेळटा अशें भक्ताली भावना आसा. कोविड महामारी नंतर उत्साहान साजरी जाल्ली म्हणल्यार आयची अंगारकी संकष्टी. कारवारात प्रत्येक श्री गणपती देवळात या अंगारकी संकष्टीक भक्तान श्रीच्या देवळात आपापली मनोभावे सेवा करून श्रीचे दर्शन घेतले. माजाळी श्री सिद्धिविनायक मंदिरात खूप भक्तांनी दर्शन घेतले. सकाळी 11 वाजताना नवग्रह स्तोत्र, गणहोम, दनपारा 1 वाजताना महापूजा झाली. भक्तांनी या कार्यक्रमाचो लाभ घेतलो. आज अंगारकी संकष्टी निमित्तान भक्तान सकाळपासून दर्शनाक अभिषेक, धुपारती आणि इतर तरेची खूप सेवा करून कृतार्थ झाले. चित्ताकुला श्री सिद्धिविनायक देवळात भक्तांनी दर्शन घेतले. अस्नोटी, आरव श्री गणपती देवळात अशेंच श्रीच्या दर्शनाक भक्तांची गर्दी जाल्ली दिसून येयली. थंय श्री गणपती महामाया सेवा संघ आरव कोळगे हेचे सदस्य दर्शनाची आणि तीर्थप्रसादाची सुव्यवस्थेची सकाळच्यान सांज पर्यंत देखरेख पळयताले. खूप काळान अंगारकी संकष्टीची सेवा करूंक मेळिल्ल्यान भक्त खूप खुश जाल्ले. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवारात कनकदास जयंती कार्यक्रम साजरो. कारवारच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, कन्नड आणि संस्कृती खात्याच्या सहयोगान जिल्हास्तरीय कनकदास जयंती साजरी केली. तेमगेल्या भावचित्राक नमन करून या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन हेमी सांगले की कनकदासान आपल्या कीर्तनांतल्यान समाजातल्या लोकांकडेन आपलेपण जोडला. समाजातले लोपदोष सुधारच्या दृष्टीन मानवकुलाक श्रेष्ठ संदेश दिवचे साहित्याचे दास श्रेष्ठ ते आशिले. या कार्यक्रमात DC, असिस्टंट DC, SP एस बद्रीनाथ हेमी तिवली पेटून या कार्यक्रमाचे उद्घाटन केले. या वेळार सरस्वती विद्यालयाच्या विद्यार्थ्यान कनकदासाले कीर्तन आणि भक्तिगीता सादर केली. ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದಂತಹ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯಾತಿಥಿ ಗಣ್ಯರು ಪುಷ್ಪದ ಮನವನ್ನು ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ. ಚಪ್ಪಾಳೆಯೊಂದಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ತಾವು ಪೂಜೆ ಸಲ್ಲಿಸಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಉದ್ಘಾಟಿಸಿಕೊಟ್ಟಂತಹ ಶ್ರೀ ಎಸ್ ಬದ್ರಿನಾಥ್, ಅಡಿಷನಲ್ SP ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಕಾರ್ಯಾಲಯಕ್ಕೆ ಹಾಗೂ ಅದೇ ರೀತಿ ಗಮನವನ್ನು ಮಾಡಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಉದ್ಘಾಟಿಸ್ತಾ ಇದ್ದಾನೆ ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಎಸ್ ಬದ್ರಿನಾಥ್, ಅಡಿಷನಲ್ SP ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಕಾರ್ಯಾಲಯ. ಸಮಸ್ತ ತೀವ್ರ ಭಾವಚಿತ್ರಕ್ಕೆ ಪೂಜೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ ಪುಷ್ಪನಮನವನ್ನು ಮಾಡಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಉದ್ಘಾಟನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾರೆ.